जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे एक बार फिर से मोर व्लॉग मा। अउ यहाँ पे छोटे छोटे लइका मन बाजा बजाए बर आए रहिस, त रानी दीदी ल तो जानते छो आप मन, नाचत हे सब झन के साथ में, लइका मन के साथ में। क्या बोल दिया अंकल? पापा बोलत हे कि बेंदरी नचाए बर आथे ना, तो अइसने नाचत रही। रात के टाइम होवत रहिस। तो ओ मन के बोल नहीं पास, तो मैं फोटोशूट करात हूँ। अभी पूरा रूम ऐसे फैले हुए हे, तो मैं कुछ ऐसे लुके मोर दीदी ला दिखात। दिखाइए जरा। पापा, इसका चेहरा देखे पापा। देखो ना पापा, इधर आओ, इधर आओ ना। ये क्या बनी हुई है, देखे? दिखा जल्दी। दिखा दियो पापा को। दिखा ना। अरे दिखाने बोल रही। दिखा, दिखा, जल्दी दिखा। वन, टू, थ्री। तेरे को तेरे पर्दे की कसम। तो रानी दीदी के लुक देखो संगवारी हो। अरे यार, पापा कैसी दिख रही? कितनी अजीब सी दिख रही है यार तू। ऐसे मेरे कान्हा नहीं थे। व्लॉग बनाओ, व्लॉग। चुचुआनी। देख के, कॉस्ट्यूम देख के। तो आप मन देखे होहू संगवारी हो फोटोज मोर अउ रानी दीदी के राधा कृष्णा वाला, मैं इंस्टाग्राम में डाले हूँ, अउ अगर नहीं देखे हो तो जल्दी से जा करके देखो, बहुत अच्छा होए रहिस। रिएक्शन नहीं होती। अरे, मेरे को क्यों मार रही है? मिरर देखो, तुम कैसे दिखती हो। रोली, आ तो देखना। रोली, रोली, आ जा, आ जा। देख तो, मिरर को देख। अरे बाप रे। ए भाई, जाना भाई। अंकल आंटी के साथ में। तो हमर बुआ के का ऐसे मूड हो गया संगवारी हो, नहीं जानो, पर वो गीत गाए के अउ शायराना एकदम मूड में रहिस, त एखर परफॉर्मेंस ला आप मन देखो। कन्हैया, या। बम्बई के टूरी रे, दिखथे चिदिर बिदिर रे। आइसक्रीम खा के फरार हो गए। ए, बढ़िया वाला। बुला दे। बता दे अपना मुड़ी में। हाँ, लाल दुपट्टा उड़ गया रे तेरे हवा के झोंके से। आंटी को मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। ये आगे कर। हाँ, लेना वो। आइसक्रीम वाला बुआ, हाँ, आइसक्रीम। बम्बई के टूरी रे। बम्बई के टूरी रे, दिखथे तेरा डोरी रे। आइसक्रीम खा के फरार हो गए रे। आइसक्रीम मिलते। दारू मस्त शीशी में। हाँ। वो नाली में जे पीते चाय को खत्म किया जिंदगानी को, वो चाय वो न खाए पेट भर खाना, नसीहत पर ध्यान लगाना। अरे नशा हवे जंजाल की आदत डाले पूरा पूरा कहाँ मर गए। गुड़ाकू के नशा नहीं छोड़वे, नशा, नशा। और दूसरा गाना नहीं आया? अच्छा वाला नहीं आता। और वो ऐसे क्या, ऐसे? अब मैं बोला तो, जे करते हैं गुड़ाकू, उसके में हो जाता है वो गुड़ाकू। कुछ नहीं होते, वो तो नहीं पता है। गांजा तक है। अच्छा, देख रहे हो, वो तो नहीं पता है। नहीं पता है, अपना माखुर लगा से। उसका मुंह से निकले बदबू, माखुर खाने वाला से। जो करे गुड़ाखू, उसके दांत हो जाता है। वो वाला काबर नहीं कहा थे? काबर कथी था तो? कथे तो, कतका कथे? मतलब देखो, सबको निशा गुड़ाखू अच्छा चीज होथे ना बुआ? अब का करें सर ना, कभी कल दूसरा सीखो थी आप। ऐसे। फिर मैं, दीदी अउ भैया अउ ओम हमन कुछ कुछ खाए बर चल दे रहेन संगवारी हो एमडी, काबर के हमन के मन करिस एकर सेती। यहाँ देख कतना हदमा हे चाउर हा। लाइट गोल हो गे संगवारी हो, अब बुआ हा यहाँ पे चाउर ले बर आहे, हमर रोली के लिए खाना बनही एकर सेती। अब मौसम देखो, मौसम बाहर बारिश होत हे मस्त। देखो, ये बुआ पैरी को भी लगा। ए दे, काय वो? ऐसे दिखाबे त देखूं मैं। देखो, पुआ ल फेर डरात हों। यहाँ की दुनिया बदला है। बुआ, तोर गोड़ करा काय वो? बता दे, दिमाग खराब जान करता ना, मैं जान नहीं लगा। जानो, सही में ला कुछ लगिस हाबे करके। काती? मैं नहीं जानो, मोला लगिस। कते करा? उही मेर वो। देखा एती ला। काती आहे लागिस या? नहीं जानो, एकदम लगिस मोला वो। बाप की। सही झूठ नहीं बोलत हों। कैसने लागिस या? पता नहीं, ऐसे सरहा सरहा असन। आय? ऐसने सलसलाहा असन, सलसलाहा असन। ये डरवा छन त हीरी बिछी पिहानी आज काया? नहीं आय वो, पर लगिस एकरे सेती कहात हों। यहाँ नहीं आय कहा? देख तो, देख तो, कर। तेरी मेरी दे दिए, झंकर सना मैं कबू नहीं लेगो, मैं जाहूँ, मैं बता देती, सच बात देख, चल जल्दी कर, जा, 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 दादा, हमर कहाँ जाही? हमर कहाँ जाही, झंका? ये छी कैसे दिख रहा है, गंदा सा चिकन टाइप, पर ये चिकन नहीं, क्या है? अरे, मैं ट्राई की, तो ट्राई की, बढ़िया लगा, टेस्टी। ओम काली जात हे, है ना दीदी? कहाँ? पुणे। पुणे जाथे 3 महीना के लिए, तो ओला ट्रीट मिलत पूरा सामान। पर ये तो है क्या पक्का है? कैमरा नहीं, कैमरा। ये पूरा सामान पड़े हे, देखो संगवारी, ये सब क्लियर है। ये सब डलही ये मा। चलत हे। ओम जाथे 3 महीना के लिए पुणे, वहाँ पे ओकर कोर्स हे कुछ, मतलब AI और समथिंग कुछ वाला हे ओमन के कोर्स। तो पैकिंग चलत हे, काली निकल जाही संगवारी हो। ट्रेन के तो बहुत ज़्यादा मारा मारी चलत हे, तो ओमन बस से निकलत हे काली शाम के। तो ओकर कारण यहाँ पे पूरा पैकिंग के कारण पूरा रूम ला फेंक के देखे, पूरा छीट डरे लड़का ह। तो अभी ओकर पैकिंग करबो। तो अभी ओमन पहली दीदी जो बनाए हे, देखे हो ना आप मन, ओला खात हे, ओकर बाद ओकर पैकिंग करवाबो, नहीं तो हमर मन के जान ले दिही। ठीक है। गाइस, ये टूरी बहुत बेशरम है, बेशरम। अपन व्लॉग के कंटेंट के लिए माँ ला रोवाथे, इतना खलपटी बेशरम है। एकर का बताऊं? माँ, ओम कैसे करेगा यार? अब जा रहा है कुछ भी सामान के लिए, ओम ले क्या बोल दीदी, अब कैसे करेगी? तुम लोग नहीं लाओगे? तो ओम तो नहीं रहेगा ना, ओम तो चला जा रहेगा, है ना ओम? अरे यार। अब कैसे करेगी यार मम्मी? ये शाही पनीर बनाए थे, तो ये खा लिया। ओम खा डरिस खाना। रो रही है? सॉफ्ट पहले खा ले, खा लेना पहले। Time waste. चल भाग। छोड़। अरे यार। अरे भाई। मम्मी रो रही है ये। नहीं बोल। मम्मी चली गई। अब कैसे करेगी मम्मी तो? चले जाएगा। सामान, सामान हो गए। हाँ, अंकल। ये है और एक और बैग। चल दिए ना। चला गया। बाय तो बोल दे मम्मी को। बाय करके आ जाओ। नहीं ना, आ रहे हैं, वापस आ जाएंगे। सुन, पढ़ने जा रहा है ना, अच्छे से बोल। और कोई आवारागर्दी नहीं, पढ़ के आना, सीख के आना बोल। झापड़ दूंगी तो ऐसे बोल। वाह। ऐसे बोलने देना बेवकूफ। जा बेटी। इसका मुंह बंद करवाओ, इस लड़की का। वो देख तो कैसे रो रही है। अरे दादा रे, मोर बर भगवान कभी नहीं रोई सकता। चले? हाँ। मैं घर में कुछ नहीं हो। बेटा अउ बेटी में भेदभाव। बाय बाय बोलो आंटी, बाय बाय। अच्छे से। देखो, ये व्लॉग अपलोड करेगी ना। तो ओम मन गे हे कार में संगवारी हो, अउ सामान बहुत ज़्यादा रहिस, तो मैं अउ गौरव जाथन स्कूटी मा। कैसे मुंह करके आ रहा था तू? तो ओम अउ गोपू दुनों झन साथ में जात हे संगवारी हो पुणे, एक साथ कोर्स करे बर। तो ओकर मन के सामान रखत हन, बस आगे हे, काबर कि अब ये मन निकलही। All the best. A hero. रे कुकुर। चल, बाय। चल, बाय। आऊंगा मैं तो आधे महीने बाद। Bye, Om. Bye bye. Mummy is rowing. क्या हुआ? वीडियो कॉल कर लेना ना ओम को। अब रोथस माँ। हैं? इसने रोत रहिथे, इसने रोत रहिथे। जब देखो तब मैं जाके तू जाती है ना तो ऐसी च रोती। तो काबर रोत रहिथस मम्मी? अतका पान का रोथस? हम तो आए दिन जात रहिथन। हर घाव ई, ई। सब ला घर में बांध के रख ले, कोनो कोनो डार मत जाए, इंचे रहा, भात बासी बोजे। सरकार देवत पैसा। सोसाइटी चाउर ला लो, बासी बोरो खाओ, सुतो। आँखी का घूम रहा है। मैं खुद जाए कभी। ना खुद कहूँ घर जाओ। नहीं, रोली कैसे करी दई? मोर काली। नोहरा बछरू पाले हे। नहीं, बछरू तो ठीक कर, महतारी ओकर कका, भाई, गरवा के कका बड़ा, ओकर मन के साथ में आथे। ई बार काली ह काय कही दई? मोर कुकुर ह, अरे आदमी ह, अपन ला नहीं देखा। कुकुर भी लेके मारे मरत रही। और शादी, शादी? शादी भैया इसने करते हैं। तो एक दिन तो बैठे रहिस, एक दिन नहीं, एक दिन मोला कहाथे रंधनी खोली माँ, खपचरही माँ। इसे रांधथे, खोवथे, झारा माँ कहाथे, रानी शादी कर लो रे, कन्यादान होथे। मैं कहेंव, "नी करंव माँ।" "नहीं रे, कर लो रे शादी, सब झन के भाग म नी हो रहा है, कन्यादान करना भारी पुण्य के काम होथे।" फिर कहिथे, ऐसे कहिथे छे, मैं कहेंव, "भाई हो, कन्यादान का करो?" "नहीं, कन्यादान कर ले, करे लगही, दू दी झन लइका हे, बेटी हे, करे लगही।" "फिर तुम्हारा ब्याह हो जाए तो मैं कैसे करूँ दाई? मैं मर जाऊँ दादा, मैं मर जाऊँ।" तो कौन लइका अइसन में अपन दाई महतारी के हत्या होत के मरत ले देखत रही, बिहाव करी? बिहाव मत मर दादा, नी करना बोल बिहाव, इंचे रहूँ ओड़ल दे के। कहीं होता है। पढ़ना लिखना कुछ नहीं, तो बिहाव करबे त कैसे करूँ मैं अली जाकर? मैं मर जाऊँ दाई। और ऊपर से वो अरे भाई भी एक साथ बिहाव करूँ। हाँ। बेटी के बिहाव होही त मर जाही आदमी, त काबर बेटी नी करन दादा हम बिहाव। इहिंचे रबो, गरवा उरवा ला बांध के रखता, तिसनी उमन बंधाय रबे दाई। नी करन बिहाव। हाँ, अब बिहाव सोचे नी हन त ये हाल हे। अउ कोनो कर लेबो तब पटिया जाही, अस्पताल में भर्ती हो जाही दुनों दूल्हा दुल्हिन। तो अभी क्यों रो रही हो? ओम गया है पढ़ने 3 महीने के लिए। अउ ऐसे करन कतना कतना साल बर विदेश चल दे, 3 महीना बर गे हे। दिन में बैठ तहन रात में तो पहुंच जाए, तो ऐसा टाइप से तोर पुणे हवे। अभी बैठे तो सुबह सुबह पहुंच जाए, इसने कभू भी मैं बैठ के चल दूं या कोई भी चल दी। चाहे अब पुणे में भी रही ना, तो हाय मोर बेटी मन कैसे करत होही रायपुर में रही, इसी की करो ही। कहूँ डहार चैन नहीं है ला। अगर पुणे भेज देन ना, तो पुणे में हाय मोर बेटी मन कैसे करत रही दाई, काला रांधत होही, काला खात बेटी मन से पहली रोली का करत होही बोली। मोर रोली कैसे करत रही हो दाई। फिर हमन कहे, तोला रोली के ज्यादा चिंता हो माँ, तुमन तो बोल लेथो रानी, वो तो बोल नहीं सके बेचारी है। अम्मा अम्मा करत रहते हैं। कांचा चीना। Hair band. काला वाला। हेयर बैंड लोगे? ये बेल्ट नहीं है, पैंट बोल रहा हूँ। अच्छा, ये क्यों है? जींस लेना है, जींस लेना। आपके लिए? कांचा चीना। मैं लिए, उसका रंग उधड़ गया। नाना चुंदी वाला पापा, सादा चुंदी जागा। ओला करिया करवाए। नहीं, सादा चुंदी जागथे, करिया चुंदी जागथे, सादा चुंदी जागथे, करिया चुंदी जागथे। कांचा चीना पार। अरे, कैसे करिए? नदी नदी। बाजू बजा। तारा, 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 तारा। हाँ। बाप रे। पापा का पेट भी हिल रहा है यार। पापा, पेट अंदर करो ना। अरे, ऐसे अंदर नहीं करना है भाई, टेम्पररी कर रहे हो, उसको परमानेंट अंदर करो। पेट अंदर करो। सांस छुड़वाना रे उनका रे। पेट। मोर पापा, अभी आप मन देख सकत हो कि पापा के मुड़ी में चुंदी जागत हे। जब पापा ठेकला नहीं रहिस, पापा के मुड़ में चुंदी रहिस, एक टाइम रहिस जब पापा के चुंदी इतना घना रहिस कि माछी खुसरे तो निकल नहीं सके, मर जाए भी मेरे। पटिया के ना पापा, आप अपना एक्सपीरियंस बताओ पापा। क्या चीज का एक्सपीरियंस भाई? जो आपके यहाँ पे घने घने बाल हुआ करते थे, घने घने बाल हुआ करते थे, तब क्या रहता रहा होगा? एक दो मक्खियाँ मर जाती थी। इतना घना बाल और इतना जाड़ीदार बाल से दू ठन माछी निकल नहीं सके, मर जाए। ओमा भी सफा सफा हो गए पापा के चुंदी ह। जैसे धीरे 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 कमती होइस ना, पापा ड्राइंग में अच्छा नहीं रहिसे। क्यों? ये पूरा बाल नहीं उगरा होगा ना? उग रहा है भाई। उग रहा है। जहाँ से चेंदुए थे वहाँ से नहीं। वहाँ से भी उग रहा है। क्यों, ऐसा क्या कर रहे हो आप जो वहाँ से भी? त्रिफला चूर्ण खाऊंगा पूरा। त्रिफला लगा भी लिया। तो जहाँ पे बाल नहीं है वहाँ पे उग जाएगा। कौन बोला? मैं बोला। पापा के चुंदी है, जब पापा के चुंदी धीरे धीरे झरना शुरू होइस, इसे से धीरे धीरे बाल भी पकना शुरू होइस। मोर पापा ड्राइंग में अच्छा नहीं रहिसे, फेर अपन चुंदी के जतना माप रहा है ततका में पूरा एकदम एकदम मार्क करे कस ड्राइंग कर बिहनिया ले चुंदी रंगाए बर जावे। अब चुंदी हा उखन गे सबो। त कैसे करो कहा थे? मूछ है ना तो अभी भी ना पापा, अभी करते हैं अभी भी। अभी सिर्फ मेछा रंगाथे। ये मोर पापा के टेढ़ा मेढ़ा कर। उसका हाथ तो देखो, इसको ब्लॉग बनाओ। कैसे व्लॉगिंग कर रही है? अरे पापा, ऐसे कौन व्लॉगिंग? अरे ऐसे ना व्लॉगिंग कौन करते, बताओ? ऐसे पूरा हाथ में फूट गए। रहा। पापा, पापा, ए पापा, तोर करिया मेछा कैसे हे गा? ए, तोर मेछा करिया मैं थोड़ी देख रहा हूँ, सुअर। तो मेरी पापा इतने धर्मार्थी हैं कि वो जिस चीज़ को वो खुद नहीं देख सकते, पर लोगों के सुकून के लिए, लोगों को अच्छा लगे, इसलिए वो अपना मेछा रंगते हैं। तो अपने अपने पापा को इस चीज़ को ज़रूर बताइए, अपने नाक के बाहर को, नाक के अंदर के बाहर को। आप अपने अपने पेरेंट्स को बोलो कि आप अपने लिए नहीं सही, लोगों के लिए, समाज के लिए अपना मेछा, अपना चुंदी सब रंगिए, है ना पापा? अपना ये यो ब्रो बोल दो पापा, यो ब्रो। अरे, अभी तक नहीं किया ना प्रैक्टिस, ऐसा नहीं। हाँ। यो ब्रो। हाँ, अब एक ब्रो। यो ब्रो। ये देखो, मोर पापा गजल गाए। एकर सेती ओकर यो ब्रो में भी मींड लगथे। यो ब्रो। अगर यो ब्रो ऐसे करथे, और मैं स्लो मोशन करके बताऊं तो यो ब्रो। त ये तो गजल में मींड लगथे ना ऐसे। हमन अपन पापा के मजाक नहीं उड़ात ना, गलत सोचो ना तुम। ये हम अपने पापा से हमारी आम बातचीत है, है ना पापा? ताली दे दो, है ना? यस, साला। था दिन दिन था, था दिन दिन था। अंकल को मैंने इतनी बार बोला कि अंकल जाके थोड़ा सा धूरा भसका के ले आया करो, नहीं लाते। नहीं निकालने देते ना आधे भसकाने। सबको बना, जो मेरा व्लॉग बनाएगा उसका व्लॉग बना दूंगी, सबका व्लॉग बना दूंगी। जो मुझे डिफेम करना चाहेगा उसका भी व्लॉग बना दूंगी, सबको व्लॉग बना दूंगी, पूरी दुनिया का व्लॉग बना दूंगी। जो मुझे डिफेम करना चाहेगा उसका भी बना दूंगी, सबका व्लॉग बना देगा। अरे तो मुंह की रपर, ये मुंह लगी से। तो चल दी संगवारी हो ओम्हा पुणे। अउ जब कोई भी रथे अउ जाथे घर से तो एकदम सुन्ना सुन्ना लगथे। तो ऑफ कोर्स भाई हे अउ घर के छोटे हे सबसे, एती ओती करत रथे ओहा पगला हा। तो नहीं हे तो लगथे घर में एकदम सुनसान, पर कोई नहीं, काम से गे हे अउ वो जरूरी हे, एकर सेती चलथे। तो ठीक है, मैं यहाँ पे अपन व्लॉग ला एंड करत हूँ। अउ अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगे होही त लाइक कर दहू, शेयर कर दहू अउ मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू, ताकि नवा नवा वीडियो मैं हा आप मन के लिए लावंव, वो आप मन देख सको। तो मिलथन बहुत जल्दी ही नवा व्लॉग के साथ, तब तक के लिए दया मया बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।